आज मैं हर आप मन बर लेके आए हौं फिश करी के एकदम नवा रेसिपी। अउ आज हमन एला बनाने वाला हन साउथ इंडियन स्टाइल म। त आप मन मसाला फिश करी तो बहुत खाए हो संगवारी हो, पर ये तरीका ले जब आप मन मछली के साग ला बना लेहू ना, त सच मानो उंगलियां चाटते रह जाहू, काबर कि आज हमन फिश करी ला एक नया स्वाद देने वाला हन। त आज के मजेदार से रेसिपी ला आप मन बिल्कुल भी स्किप मत करहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त मसाला फिश करी बनाए बर मैं हर इहाँ ये 1 किलो रोहू मछली ले हौं संगवारी हो। त मछली म मोला रोहू मछली ही बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। वैसे आप मन चाहो त एमा अपन पसंद से कोई भी मछली ले सकत हव। त अब हमन चलथन एला मैरिनेट करे के प्रोसेस म। त ओकर बर हमन एमा डालबो ये स्वाद अनुसार नमक, साथ में थोड़े से लाल मिर्च पाउडर अउ ये थोड़े से हल्दी पाउडर डाल के एमन सब ला मछली म बढ़िया से मिला लेबो। जब आप मन मछली में ऐसे हल्दी, मिर्चा, नमक डाल के एला छानहू ना संगवारी हो, त एकर अंदर तक बढ़िया सब चीज ह लगे रथे। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला 10 मिनट बर ढक के रख देबो। तब तक हमन चलथन अगला प्रोसेस म। त आज हमन एला बनाबो इमली के साथ में, वो भी साउथ इंडियन स्टाइल में संगवारी हो। त इहाँ मैं हर ये ले हौं थोड़े से इमली। अब हमन एमा गरम पानी डाल के एला 10 मिनट बर बढ़िया से फूले रहे देबो। अउ एकरे साथ में मछली रखे भी 10 मिनट हो चुके हे संगवारी हो। त आप मन देख सकत हव, एहर बढ़िया से मैरिनेट हो चुके हे। त अब हमन चलथन एला छाने के प्रोसेस म। त आज हमन एला बनाने वाला हन माटी के बर्तन म, जो कि एकर स्वाद ला अउ भी ज़्यादा बढ़ा दिही संगवारी हो। त अब हमन एमा डालबो 1 बड़े चम्मच के करीब सरसों के तेल। त अगर आप मन ला खाना में सरसों के तेल पसंद नइ होही संगवारी हो, त आप मन एला झन डालहू। आप मन एकर जगह अपन पसंद से कोई भी वेजिटेबल ऑयल ले सकत हव। त एला हमन ला धुआं आत ले गरम करना हे। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा एक-एक करके सब मछली के पीस मन ला डाल लेबो। अगर आप मन छोटे कढ़ाई के इस्तेमाल करत हो संगवारी हो, त आप मन एला दू बार में छानहू। एकर ले मछली ला छाने म आप मन ला आसानी होही। त एला हमन ला बढ़िया लाल के होत ले छानना हे, काबर कि मछली के पीस ला आप मन जत्ता बढ़िया से छानहू ना, सब्जी के स्वाद हर ओत्ते अच्छा आही। त मछली ला छाने म मोला 3 से 4 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, मछली ह बढ़िया से लाल तक छनाए हे। त हमन ला एला इत्ते पान ही छानना हे। त अब हमन सब ला प्लेट म निकाल लेबो। त आप मन चाहो त एला फ्राई म भी खा सकत हो संगवारी हो। बस एला खाहू ना, त एमा हल्का से ऊपर से चाट मसाला छिड़क के खाहू, एकर ले एकर स्वाद हर दो गुना ज़्यादा बढ़ जाही। त सब मछली ला इसे प्लेट म निकाले के बाद अब हमन चलथन सब्जी बनाए के प्रोसेस म। त ओकर बर हमन एमा 1 बड़ी चम्मच के करीब तेल अउ डाल लेबो, काबर कि मसाला वाला सब्जी म तेल थोड़े से ज़्यादा रहिथे, तभे ओकर स्वाद आथे। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डालबो 1 चम्मच के करीब सरसों। त आप मन देखे हो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी स्टाइल में हमेशा जीरा ले फोरन दिए जाथे, लेकिन आज हमन एला साउथ इंडियन स्टाइल में बनात हन। त ओकरे बर हमन एमा सरसों के तड़का देबो। अउ एकरे साथ में जब सरसों ह हल्का से फूट लिही, त हमन एमा डालबो थोड़े से कड़ी पत्ता, जो कि एकर स्वाद ला तो बढ़ाही ही, साथ में कड़ी पत्ता हमर शरीर बर बहुत ज़्यादा फायदेमंद होथे, त आप मन एला जरूर डालहू। एकरे साथ म अब हमन एमा डालबो ये प्याज के पेस्ट ला। त मैं हर इहाँ एक ठो प्याज ला बढ़िया से इसे फाइन पीस ले हव। त एला डाले के बाद हमन एला बढ़िया से मिला लेबो अउ एला मीडियम आंच में हल्का से पके देबो। त हमेशा हर चीज ला अलग-अलग तरीके से ट्राई करना चाहिए संगवारी हो। एकर ले कभी भी आप मन खाना ले बोर नइ होहू, अउ आप मन ला एक ही चीज में अलग-अलग स्वाद भी खाए बर मिलही। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, प्याज ह हल्का से भुंजा चुके हे। त अब हमन एमा डालबो ये 1 चम्मच अदरक लहसुन के पेस्ट, अउ एहू ला एमा मिला के बढ़िया से एला भूंज लेबो। जब आप मन मसाला ला बढ़िया से भूंजहू ना संगवारी हो, त एकर ले सब्जी के स्वाद हर अउ भी ज़्यादा बढ़ जाथे। त मसाला ल भूंजत मोला 2 से 3 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हव, मसाला बढ़िया से भुंजा चुके हे। त ये स्टेज म हमन एमा डालबो ये स्वाद अनुसार नमक। ध्यान रहे संगवारी हो, हमन मछली ला मैरिनेट करे के समय भी नमक के इस्तेमाल करे रहेन, त नमक ला हमन ला कम ही रखना हे। साथ म डालबो आधे छोटे चम्मच लाल मिर्च पाउडर, एकरे साथ म 1 चम्मच के करीब धनिया पाउडर, साथ म 1 चम्मच के करीब जीरा पाउडर। एकर ले सब्जी म काफ़ी अच्छा स्वाद आथे, त आप मन एला जरूर डालहो। अउ एकरे साथ में ये 1.5 चम्मच के करीब गरम मसाला पाउडर डाल के एमन सब ला बढ़िया से मिला लेबो। त मैं हर मछली ला मैरिनेट करे समय थोड़े से ज़्यादा हल्दी के इस्तेमाल करे रहें संगवारी हो, त ओकरे बर मैं हर एमा हल्दी पाउडर नइ डालत हौं। वैसे आप मन चाहो त एमा आधा छोटे चम्मच हल्दी पाउडर भी डाल सकत हव। अउ अब हमन एमा डालबो ये टमाटर के घोल ला। त एमा मैं हर एक ठो टमाटर ला बढ़िया से फाइन पीस के डालत हौं संगवारी हो। अउ एकरे साथ में इमली ह भी बढ़िया से फूल चुके हे संगवारी हो। त एकर हमन ये जो पल्प हे, ओला डाल लेना हे। और अब एला बढ़िया से मिलाए के बाद हमन एला मीडियम आंच में बढ़िया से पके देबो। त जब आप मन ये तरीका ले मछली के साग ला बनाहू न संगवारी हो, त यकीन मानव, आप मन एकर स्वाद ला भूल ही नइ पाहू, काबर कि हमन एमा इमली के इस्तेमाल करे हन, जो कि एकर स्वाद ला अउ भी ज़्यादा बढ़ा दिही। त जब मसाला बढ़िया से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डालबो ये दू से तीन हरी मिर्च के टुकड़ा। त मैं हर एमा लाल मिर्ची पाउडर के भी इस्तेमाल करे रहें संगवारी हो, त एहर कम्प्लीटली ऑप्शनल हे, आप मन चाहो त एला स्किप भी कर सकत हव। अउ एकरे साथ म अब हमन एमा डालबो ये थोड़े से कस्तूरी मेथी, एकर ले एमा काफ़ी अच्छा स्वाद आथे। त अभी बाजार मन में ताज़ा-ताज़ा मेथी पत्ता आथे संगवारी हो, त आप मन चाहो त कस्तूरी मेथी के जगह ताज़ा वाला मेथी पत्ता के भी इस्तेमाल कर सकत हव। त एला हमन ला आधा से 1 मिनट बर अउ बढ़िया से भूंज लेना हे। जब तक मसाला के कलर ह बढ़िया से भुंजा के डार्क नइ हो जाए, तब तक सब्जी के स्वाद नइ आए संगवारी हो। त आप मन ला मसाला ला बढ़िया लाल के होत ले भूंजना हे। त मसाला ला भूंजत मोला 4 से 5 मिनट के समय लग चुके हे संगवारी हो। अउ आप मन देख सकत हव, मसाला ह पूरा तरह से बढ़िया से भुंजा चुके हे। हमन ला एला एत्ते पान ही भूंजना हे। त ये स्टेज म हमन एमा डालबो 2 ग्लास जत्ता पानी। त पानी के मात्रा ला आप मन अपन हिसाब से कम ज़्यादा रख सकत हव। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला ढक देबो अउ एला बढ़िया से उबले देबो। त जब ग्रेवी म उबाल आ जाही, ओकर बाद हमन एमा तलाए वाला मछली ला एक-एक करके डाल लेबो। त मछली ला डाले के बाद हमन ला एमा बहुत ज़्यादा चम्मच बिल्कुल भी नइ चलाना हे संगवारी हो, अउ एला 1 मिनट बर अइसने बढ़िया से पके देना हे। त थोड़े समय बाद जब मछली ह बढ़िया से पक जाही, ओकर बाद लास्ट म हमन एमा ऊपर ले थोड़े से धनिया पत्ती डाल देबो। त ये देखो संगवारी हो, हमर मछली के साग बन के तैयार हे। त अब हमन एला गरमा-गरम परोस लेबो। त एला देख के कोन-कोन संगवारी मन ला खाए के मन करत हे, आप मन कमेंट बॉक्स में जरूर बताहू संगवारी हो। अउ अगर आप मन ला नॉनवेज में अउ भी रेसिपी देखना होही, त मोर चैनल म तरह-तरह के नॉनवेज के रेसिपी अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो। अउ साथ म मैं हर अलग-अलग तरीका से मछली के रेसिपी भी बना के बताए हौं, ओहू ला आप मन देखो संगवारी हो। पर ये जो साउथ इंडियन वाला मछली हे ना, ए हर मोर चैनल म पहली बार बनत हे, त आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो अउ अपन अनुभव ला मोर संग शेयर करहू कि आप मन ला एकर स्वाद हर कइसे लगिस। त ये लो, हमर गरमा गरम साउथ इंडियन स्टाइल में मछली करी बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त एला आप मन रोटी, चावल, ककरो भी साथ में खा सकत हव। ए हर सबके साथ में काफ़ी स्वादिष्ट लगथे। त आप मन एक बार ये रेसिपी ला जरूर ट्राई करहू। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहले पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।